बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम एवरीवन। इन लेक्चर में असां कुछ MCQs आहिनि साइंस जा जेके सॉल्व कंदासीं। जंहिंमें फर्स्ट MCQs आहे विच सेल्स कैरी मैसेजिस इन आर बॉडी। असांजे जिस्म में जेके इलेक्ट्रिकल इम्पल्सिस ऐं मैसेजिस आहिनि उहे केरु खणंदो आहे त उहे हूंदा आहिनि नर्व सेल्स, यानी कि न्यूरॉन्स हूंदा आहिनि जेके कंडक्ट कंदा आहिनि मैसेज। विच सेल्स इन आवर बॉडी कैन कंट्रैक्ट एंड रिलैक्स। कहिड़ा सेल आहिनि जेके सुसण ऐं फुंडण जी सलाहियत रखनि था। असांजे जिस्म में कंट्रैक्ट ऐं रिलैक्स बि थींदा आहिनि ऐं उहे मूवमेंट में बि हेल्प कंदा आहिनि, चुरपुर में बि हेल्प कंदा आहिनि। उहे आहिनि मसल सेल्स। ऑप्शन सी थींदो। विच आर स्किन टिश्यूज़। इन्हनि मां कहिड़ा स्किन टिश्यूज़ आहिनि जेके हर ऑर्गन जे ॿाहिरां असांखे मिलंदा आहिनि ऐं स्किन में बि असांखे उहे मिलंदा आहिनि, त उहे हूंदा आहिनि इपीथेलियल टिश्यूज़। ऑप्शन डी सही आहे। विच टिश्यूज़ हेल्प इन मेकिंग फूड। कहिड़ा टिश्यूज़ आहिनि जेके खाधो ठाहिण में हेल्प कंदा आहिनि। उहे मीज़ोफिल टिश्यूज़ आहिनि जेके ॿूटनि खे फोटोसिंथेसिस में हेल्प कंदा आहिनि, जंहिंजी मदद सां उहे खाधो तयारु कंदा आहिनि। विच सेल्स इन आवर बॉडी कैरी फूड एंड ऑक्सीजन। त उहे आहिनि रेड ब्लड सेल्स। जेके रेड ब्लड सेल्स आहिनि उहे ऑक्सीजन खणंदा आहिनि ऐं उन्हनि सां गॾु प्लाज़्मा जेका आहे उन में फूड हूंदो आहे, तंहिं करे हिते बहितर आहे ऑक्सीजन सिर्फ़ु करे छॾिजेसि। विच सेल्स किल जर्म्स। जर्म्स खे केरु किल कंदो आहे? वाइट ब्लड सेल्स। असांजे जिस्म में ब्लड में हिकिड़ा हूंदा आहिनि WBCs, यानी कि वाइट ब्लड सेल्स जेके जरासीमनि खे मारींदा आहिनि, ऐं ॿिया RBCs जेके ऑक्सीजन खणंदा आहिनि। ऐं प्लेटिलेट्स जो कमु हूंदो आहे जॾहिं बि धकु वग़ैरह लॻंदो ऐं को ज़ख़्म थींदो ऐं रतु वहंदो त उन रत खे वहण खां बचाइणु, क्लॉट करणु ब्लड खे, उहो कमु करणु सेलनि जो हूंदो आहे प्लेटिलेट्स। नेक्स्ट MCQs आहे विच ऑर्गन ऑफ बॉडी स्टोर्स डाइजेस्टेड फूड। हज़म थियल जेको खाधो आहे उहो कहिड़ो उज़वो गॾु कंदो आहे पाण वटि? उहो आहे लिवर। ऑप्शन सी सही आहे। द फोकल लेंथ ऑफ अ कॉनकेव लेंस इज़ टेकन एज़ नेगेटिव। कॉनकेव लेंस जी जेका फोकल लेंथ आहे उहा नेगेटिव हूंदी आहे, छाकाणि त असां ख़बर आहे त जेको कॉनकेव लेंस हूंदो आहे उहो इमेज उन में जेके रेज़ हूंदा आहिनि उन्हनि खे पंहिंजे अॻियां गॾु कंदो आहे साम्हूं, ऐं उन्हनि गॾु न कंदो आहे पर पखेड़े छॾींदो आहे। त पोइ उन जी जेका फोकल लेंथ हूंदी उनखे असां नेगेटिव इन लाइ वठंदा आहियूं, छाकाणि त उनखे असांखे पोइते करे करे उनजो जेको आहे पॉइंट उहा असांखे मालूम करणी हूंदी आहे, फोकल जेका प्रिंसिपल फोकस हूंदी आहे। सो फोकल लेंथ उनजी नेगेटिव थींदी। Which of the following materials has the highest refractive index? जेको refractive index आहे उहो घणे मां घणो कहिड़े में हूंदो आहे? डायमंड में। If we want to see dispersion of light into 7 colors we use, ऐं जेकॾहिं असां कंहिं बि रोशनी वाइट लाइट जेका हुनजो डिस्पर्शन ॾिसणु चाहियूं था, उनखे 7 रंगनि में टोड़णु चाहियूं था, त असां कहिड़ो जेको आहे डिवाइस यूज़ कंदा आहियूं? त उहो थींदो प्रिज़म। प्रिज़म हूंदो आहे जेको रोशनीअ खे 7 रंगनि में टोड़ींदो। विच वन इज़ एग्ज़ाम्पल ऑफ स्पेक्ट्रम ऑफ लाइट। इन्हनि मां कहिड़ो स्पेक्ट्रम जो एग्ज़ाम्पल आहे? इहो रेनबो आहे, जेका स्पेक्ट्रम ऑफ लाइट चवाईंदी आहे, छाकाणि त स्पेक्ट्रम जो मतिलबु हूंदो आहे त जॾहिं रोशनीअ खे असां टोड़ियूं ऐं उनजो बैंड हिकिड़ो पटी ठहे 7 रंगनि जी, त उनखे स्पेक्ट्रम चइबो आहे। त पोइ रेनबो बि स्पेक्ट्रम हूंदो आहे लाइट जो। द प्राइमरी कलर्स जेके आहिनि उहे 3 हूंदा आहिनि, ऐं उहे कहिड़ा आहिनि प्राइमरी कलर्स? रेड, ग्रीन एंड ब्लू। इहो यादि करे छॾियो, RGB खे यादि करे छॾियो, तव्हांखे प्राइमरी कलर्स यादि थी वेंदा। सो ऑप्शन सी सही थींदो। प्राइमरी कलर्स जेके आहिनि उहे रेड, ग्रीन ऐं ब्लू हूंदा आहिनि, ऐं इहे 3 बुनियादी कलर हूंदा आहिनि रोशनी जा, जंहिं मां पोइ मिक्स थी करे ऐं ॿिया नवां कलर्स जेके आहिनि उहे ठहंदा आहिनि। पर बुनियादी तरह सां इहे 3 कलर हूंदा आहिनि। जॾहिं बि तव्हां प्राइमरी कलर्स खे मिक्स कंदा तव्हांखे कहिड़ो रंग मिलंदो आहे? वाइट, अछो रंग मिलंदो जॾहिं बि असां इन्हनि 3 कलर्स खे मिक्स कंदासीं। इफ़ एन ऑब्जेक्ट एब्ज़ॉर्ब्स ऑल द कलर्स ऑफ लाइट। जेकॾहिं को बि जिस्म रोशनी जा सभई रंग जज़ब कंदो त उहो उनजो रंग कहिड़ो थी वेंदो? ब्लैक। ऐं जेकॾहिं को बि जिस्म रोशनी जा सभई रंग एब्ज़ॉर्ब न करे सभई रंग मोटाए छॾे त उनजो रंग वाइट थी वेंदो आहे। सेंस ऑर्गन विच फील्स केमिकल्स इन द एयर। कहिड़ो सेंस ऑर्गन आहे जेको हवा में मौजूदु केमिकल खे फील कंदो आहे? त उहो आहे नोज़, जेको हवा मां केमिकल्स खे फील कंदो आहे। पर जेकॾहिं क्वेश्चन ईअं ॾिए
त कहिड़ो सेंस ऑर्गन आहे जेको फूड मां केमिकल खे फील कंदो आहे त पोइ टंग थींदो. आवर नर्वस सिस्टम इज़ मेड अप ऑफ, असां नर्वस सिस्टम जेको आहे उहो छा जो ठहियलु हूंदो आहे, ब्रेन एंड स्पाइनल कॉर्ड एंड नर्व्स. हिननि टिनि शयुनि जो ठहियलु हूंदो आहे नर्वस सिस्टम, ब्रेन, स्पाइनल कॉर्ड एंड नर्व्स. पोइ नर्वस सिस्टम जा वरी ॿ टाइप्स थी वेंदा आहिनि. हिकिड़ो सेंट्रल नर्वस सिस्टम हूंदो आहे यानी कि CNS, ऐं ॿियो हूंदो आहे पेरिफेरल नर्वस सिस्टम यानी कि PNS. जेको सेंट्रल नर्वस सिस्टम हूंदो आहे उन में ब्रेन ऐं स्पाइनल कॉर्ड अची था वञनि ऐं PNS में नर्व्स अची थी वञनि. सो इहा बेसिक जेका क्लासिफिकेशन आहे उहा आहे नर्वस सिस्टम जी. कोचुला इज़ प्रेज़ेंट इन, कोचुला जेका आहे उहा छा में कहिड़े कन में हूंदी आहे, मिड लेयर. असांजे कन जा 3 हिसा हूंदा आहिनि, मिड लेयर में इहा मौजूदु हूंदी आहे. जेको असांजो हियरिंग ऑर्गन आहे, ॿुधण वारो उज़वो, उहो बि असां कोचुलिया खे चवंदा आहियूं. 18 आर आई वर्क्स लाइक कैमरा. असांजी अखि जेका आहे उहा कैमरा वांगुरु कमु कंदी आहे, छाकाणि त जीअं कैमरा में लेंस हूंदो आहे, असांजी अखि में बि लेंस हूंदो आहे. कैमरा में जेको इमेज आहे उहो हिकु परदे ते ठहंदो आहे, असांजी अखि में बि इन तरीक़े सां हिकु परदे ते ठहंदो आहे. कैमरा रोशनीअ खे यूज़ करे पोइ इमेज ठाहींदी आहे, असांजी अखि बि साॻियो ई कमु कंदी आहे. सो असांजी अखि कैमरा वांगुरु कमु कंदी आहे. नेक्स्ट MCQ थींदो साइंटिफिक नेम ऑफ ह्यूमन. इंसान जो जेको साइंसी नालो आहे, साइंटिफिक नेम आहे, ईअं ज़ूलॉजिकल नेम बि असांजे कॾहिं कॾहिं चवंदा आहिनि, उहो हूंदो होमो सेपियंस. ऑप्शन C सही थींदो, होमो सेपियंस. ऐं ॾेॾर जो राना टैगरन आहे, जेका मस्टर्ड हूंदी आहे सिरिंह, उन थींदो ब्रासिका कैम्पेस्टर्स. ऐं कॉकरोच जो जेको साइंटिफिक नेम आहे उहो थींदो प्री प्लेनेटा अमेरिकेना. लास्ट MCQ थींदो बम्बू इज़ डैश. बम्बू छा आहे, इहो जेको आहे उहो ग्रास आहे ऐं फास्टेस्ट ग्रोइंग ग्रास इहो आहे बम्बू. नेक्स्ट MCQs आहे विच विटामिन गेट्स डेस्ट्रॉइड बाय हीटिंग. कहिड़ी विटामिन आहे जेका गरम करण सां जेको आहे उहा डेस्ट्रॉय थी वेंदी आहे. विटामिन C जेका आहे गरम करण सां डेस्ट्रॉय थी वेंदी आहे. काउ मिल्क इज़ अ रिच सोर्स ऑफ, काउ जेको आहे गऊं जो खीरु, उहो कहिड़ी विटामिन जो जेको आहे सोर्स आहे, उहो आहे विटामिन A. विटामिन A गऊं जे खीर में असां घणी मिलंदी आहे. Max Planck received the Nobel Prize in Physics in 1918 for his discovery of, मैक्स प्लांक जेको आहे हुनखे नोबेल प्राइज़ जेको आहे मिलियो, उहो छा जी डिस्कवरी जे करे, एनर्जी क्वांटा जे करे. ऑप्शन B सही आहे. मैक्स प्लांक मुताबिक़ जेका एनर्जी आहे उहा क्वांटाइज़्ड हूंदी आहे, यानी कि बंडल जी सूरत में ट्रेवल कंदी आहे, जिन खे असां क्वांटा चवंदा आहियूं, क्वांटम ऑफ एनर्जी. नेक्स्ट MCQs आहे हमिंग बर्ड्स जेके आहिनि उहे छा आहिनि, एंडोथर्म्स आहिनि, एक्टोथर्म्स आहिनि, एक्सोथर्म्स आहिनि या हीट्रोथर्म्स आहिनि. ऐं हमिंग बर्ड्स एंडोथर्म्स आहिनि. ऑप्शन B सही थींदो. सिगरेट स्मोक इम्पैक्ट्स, सिगरेट स्मोक जेको आहे सिगरेट जो धुओं, उहो छा ते असरु घणो कंदो आहे, उहो RBCs ते. असांजे जेका RBCs आहिनि उन्हनि खे ॾाढो इम्पैक्ट कंदो आहे बुरे तरीक़े सां सिगरेट जो धुओं, छाकाणि त हुन में निकोटीन हूंदी आहे ऐं कार्बन मोनोऑक्साइड हूंदी आहे. ख़तरनाक इहे गैसूं हूंदियूं आहिनि जेके असांजे फेफड़नि खे बि नुक़सानु पहुचाईंदियूं आहिनि, प्लस RBC. उहो कंट्री थींदो फ्रांस. ऑप्शन C सही आहे. आउटर मोस्ट लेयर आहे उहो मैक्सिमम एनर्जी पैदा कंदो आहे एटॉमिक लीटर्स मां. आहे एपिडर्मिस. एपिडर्मिस ॿाहिरियों लेयर आहे जेको मॉल सेलनि जो ठहियलु हूंदो आहे, हुन में का सेंसेशन बि न हूंदी आहे. उनजो कमु हूंदो आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजी ॿियनि हिसनि खे, ॿियनि लेयर्स खे बचाव करणु. सो डेड लेयर ऑफ स्किन कहिड़ो आहे, उहो एपिडर्मिस थींदो. द स्पीशीज़ 2005 में जेको अर्थक्वेक आयो, ज़ुल्ज़ुलो आयो, उन जी शिदत 7.6 हुई, यानी कि ऑप्शन C सही थींदो. 7.6 शिदत जो ज़ुल्ज़ुलो आयो रिक्टर स्केल ते. विच विटामिन सिंथेसाइज्ड बाय बैक्टीरिया इन आवर इंटेस्टाइन. असांजे आंड्रे में कहिड़ी विटामिन आहे जेका बैक्टीरिया ठाहींदा आहिनि, त उहा आहे विटामिन K जेका बैक्टीरिया ठाहींदा आहिनि. सो विटामिन K इज़ प्रोड्यूस्ड बाय बैक्टीरिया. Which vitamin is generally excreted in urine. कहिड़ी विटामिन आहे जेका पेशाब सां गॾु जिस्म खां ॿाहिरि निकिरी ईंदी आहे, उहा विटामिन C आहे जेका एक्सक्रेट थी वेंदी आहे. Which part of eyes contain pigments that decide the color of person's eye. इंसान जी अखि जो मुख़्तलिफ़ रंग हूंदा आहिनि, कंहिंजूं अखियूं नीरियूं हूंदियूं आहिनि, कंहिंजूं ॻाढ़ियूं, कंहिंजूं जेके आहिनि ब्राउन, ब्लैक, इहे कलर्स हूंदा आहिनि. पर इहो कलर कहिड़ो हिसो आहे अखि जो जेको आइडेंटिफाई जीअं मां कंदा आहियूं त हिन जी अखि जो कलर हीअ आहे. पिगमेंट कहिड़े हिसे में हूंदियूं आहिनि, त इहो आयरस आहे जंहिंमें इहे पिगमेंट्स हूंदियूं आहिनि. सो ऑप्शन D सही थींदो.
आयरस में ये पिगमेंट्स मौजूद होंदियूं आहिनि। सो ये MCQs हुया साइंस जा जेके असां सॉल्व कयासीं। ऐं कुझु ॿिया MCQs आहिनि जेके असां वधीक ॿिनि लेक्चर्स में बि सॉल्व कंदासीं। सो जेकॾहिं तव्हां असांजी चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे सब्सक्राइब करे छॾियो त जीअं तव्हांखे वधीक लेक्चर्स सभ खां पहिरियां मिली सघनि। ऐं अगरि कंहिं बि MCQs में या किथे बि का असांखां ग़लती थी वई हुजे त उहा तव्हां मिस्टेक जेका आहे उहा तव्हां कमेंट्स में ज़रूरु मेंशन कंदा त जीअं असां हुनखे रेक्टिफाई करे सघूं। थैंक यू वेरी मच। सी यू इन द नेक्स्ट lecture.